थपता नाम हमें निथ देने बानी अब नाम मुथिया दे नाम बोनिए पाना पानी तो ही ना हानना नहीं थे तने थे ना तो मुथिया ने बना दल में डालता है नाथी उता तो मुहे बहुत पहले हम आई नाम निथन बताने ने मेरा बीते में ना मोन नाम निथन में नाम नहीं तब ना तो पुना फाड़ देता एकर नाम लिखल बोला ना भाई तो कहने ना मुथिया दे तो नाम बोनिए मुथिया दे में नाम निथन बाटे एकदम तनमाई मुहा में हुटे बटन ठो होइसे बैठे रहत तो मुथिया दिया तो ताहे लंग डाली बतिया तल लो हां मुथिया दिया तो बस चलते बाने फोन तले तल देलो मुथिया दी नाम में थपता लिखाइल बाने तेला दानी के ना तेला 14 16 दानी तो नाम लिखाइल बा 16 दानी ते 16 दानी तो नाम लिखाइल बा थपता लिखाइल बा थपता और लागत नहीं मुखिया जी खुश रह का झगड़ू बैठी मुथिया दी आ एकदम देता है ना मॉडल वाला था समस्या ले टाइल वाला था समस्या आप सबके बाद जी ए पंचायत में हमारा पंचायत में समस्या नाम के चीज ना रहे चाहिए हां बताओ नहीं हाँ का समस्या बताओ समस्या आज थपता नाम लिखले बानी हाँ आज पहला पे माने लादेथ राजेश हाँ पहला पे लादेथ बाने राजेश हम मुखिया जी आवे है ना अब है न तारा में खाता होता मुखिया जी हाँ हमरा बड़ा तकलीफ बा का तकलीफ बा हौ जन भारत सरकार एगो निके कार्यक्रम चलैले उहे हाँ अरे जना के शौचालय कहल जाता कह ना कितना शौचालय आइल गइल कितना घोट के बैठ एगो हमारा खातिर बनवा दी बहुत दिक्कत होता हमारा तारा की हाँ हां बसीर के टाका टूट गेल बा का के बड़ा अरे दिक्कत चुप बीच में बोलते लिबिन लवर ने मारो नो अले काहे ना दे तो नंबर बाबू के बोली बीते में ना बोला तो नाम नाम दे बहुत लबा लबा करती है नाम तो दे तू बोल बाबू बोल सुना 12,000 एगो शौचालय के मिलता जी जी ये पंचायत में तारा 6,000 मिलल है नु शौचालय वाला अभी नहीं खे मिलल पहिले धइले बा धाले धाले था ताले बनल धाले एक तो ले दे जा नाम है बाले थल लादेत के बाद इतना बाले थल बनल बात दो हलाला थे तू भी देले बाते दो हलाला थे आई तू देले बा मुखिया अब जी, गोहरा रखे के हां अरे पूछी पहले पैसा नहीं खे देला तू तो कहां से भाई करे चल भाई दूध बोलता पहले चल भाई पैसा दिवा दे का से दूर दी सुना पहले हम जोन बात कहते नहीं हमारा पंचायत में 6,000 रुपया शौचालय खातिर सबके मिलल बाटे सबके घरे हम भेजवले बानी 12,000 ऊपर से आवेला कुछ खर्चा पानी लागेला 2,000 खर्चा भइल 2,000 हेने आइल 2,000 और तक खर्चा बाटे ब्लाउज सलाउज से लेके सब जिला ले तला ए बेल के मुखिया के 6,000 बानू मिलल बा 6,000 केकरा लगे बा ये धइले बा ये धइले बा देत नहीं खे अच्छा चुनाव आइल बाटे अब की अगर ना दी तो अगला बेर में जीतइबा लोग तो दी हां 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 ठीक नु तला तक थमतिया दूले बैठ जा तोरा के काड़ दे आओ जा जा बैठ ले थातल दतिया दे बैठ दूले दी हाँ हाय लाद पानी ना भाई नंदनी ताली तला नंदनी वे अच्छा इन्हें तो थमतिया बात है ते उनका नाम मत ले हाँ नहीं थी ते ले नाम लेते हैं तो दूसरे बोला जाता है खाली थले वाली है नंदिनी हाँ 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 वे लाई ते हाँ आया लबर लक्ष्मी हां भाई ए तोहरी मौगी लबर लक्षण होई ए हो जला का थमतिया थमारा नाम ता धाला ए बोला थमतिया बतावा उ हमर अंडा में के मुर्गी गायब हो गइल बिया पता न कैसे अंडा में के मुर्गिया गायब हो गइल बिया तो ई कुन थमतिया मुथिया दी देती हैं तेतर अंडा बिलाए तेतर मुर्गी बिलाए अरे भैया ता ऐसन कहा कि गांव में तनी पता लगैती मुखिया सरपंच नु लगावेलन जा देती हैं मुथिया दी देती हैं तो देखा अब की पंचायत के चुनाव हमरा के जीतवाइबा लोग तू अगर वोट हमरा के देता है तेरा घर के लोग अगर वोट देता तो ये बूझ जा कि हम मुर्गी या अंडा सहित हम तेरा के यहाँ पहुँचवा अमूल को दिया हां त रौरा के फोट में 1.5 गो फोट देले रहत याद नहीं है और तू चार लड़का डले रहा हां कहा ना मुखिया जी
कि राशन तेल बंद हो गइल बाटे हमार न दिए न कि जब तेल खत्म हो गइल बा। सुन पहले तोरा के यहाँ के बदमाशी का बाटे बताओ तोर लइकवा के चलते की राशन तेल बंद भइल बा। हमारे दुनिया में हमारे एगो लइका बा का लइका बा तोर लइका तो ऐसन बनाचर बाटे हैं कुल कुकुरन के पोछ उठा उठा के में किरासन से धोकर चलता। ये राम अरे मुखिया जी कैसे कहा तनी बताई रो त एकदम दूर आके देखो राम सूरत के आलू के मेढ़ी बनल रहे आलू बोले रहे इस साल कुकु छटपटाट गइल अपने तो डरते रहे कुल आलू जरा डलस कुल आलू के वही में चोखा बन गई। अरे चोखा बताओ मुखिया जी देखिए जे दू किस्म के करतनी कोई के ना शौचालय के सीट देतनी हम एक डिबरी तेल मांगे नहीं तोरा पूरा कथा कहे लगनी अपना लड़का के ठीक करा अब की हमरा के जितावा हम ना देब तब नु तू बैठा अब की एगो का थमते थमा दामे तू बैठा क्या जी हो लक्ष्मी कर लइको उहे हाल अले लाले ए देतल हाला मत तल लई बैठलो मुखिया दी तो एबेल के प्रधानी आ दिल बाटे आ तो चुनाव तीन मुखिया दी ते तार मिलल बा तार तार बिजली वाला तार ना ना मुखिया दी बताई नहीं हाई लाठी छाप अब की अच्छा अबे लाठी छाप मिल गई आहा बोली ना हम बोलम त लाठी छाप हां लाठी छाप हां तो गुरुजी आई जोन योजना बाटे योजना हे देन लिखले बानी तनी योजना इन लोग बता देते मेरे प्रधानी अगर दीतन दाई तो दाम में तवन बितात होई अब सुन लो हां तेल किरासन तेल आई शौचालय से ऊपर उठ के जिया हम चाहते नहीं कि हमार जोन पंचायत बनू तो दुनिया में सर्वश्रेष्ठ हो जी कैसे होई ई हम जानते नहीं हमार प्लानिंग बाटे आ तू लोग है शौचालय आ किरासन तेल आ चाउर आटा में रह जीब तो नहीं होखे वाला जबले पंचायत अच्छा ना हुई तबले राज्य अच्छा ना हुई जिला अच्छा ना हुई देश अच्छा ना हुई। गुरुजी हम मिथन 2000 एतई थे खैनिया कहले रहनी हले आव के ले ली सर लाल सुन बोतलवा ले आके घरे पलंगवा के नीचे रखले रहली सर थमनो तब ती दो तना दियो तन थबी बनावा थबी पता रहा अच्छा छवि हमार कोई खराब तई आई योजना बताई योजना शांति रहल हमारे पंचायत के लोग हैं अब की पंचायत चुनाव होके जा रहल बाटे अगर पंचायत चुनाव में तू लोग हमरा के वोट देब तो हम का करे चुनाव चिन्ह लाठी छाप ये छाप ओमे पहला बात जितना पंचायत में खेत बाड़ी सब में पहले बात की टाइल्स लगाए टाइल्स हाँ खेते अरे ताली बजावा खेते में टाइल्स तालियां खेते में टाइल्स सारा खेत में हाँ सारा खेत में टाइल्स बैठा दे केहू के गोड़ में एक थोप माटी ना लागे दे धुरा ना हैं छत्ते पे आलू बोवाई छत्ते पे आलू थरथो छत्ते पर योजना सुनी लो बे योजना हमनी ते दांव एकदम बितात में दाई विकास बनेगा के चुप कराई का बोलता कुछ बुझात नहीं है सही बोलता और सुनो नंबर 2 हाय दू थला योजना सुना दू थला दूसरा गन्ना जानते हो लोग गन्ना गाना ना गन्ना मतलब ऊख अच्छा ऊख के तारी उहे नु जेकरा के केतारी कहल जाला। हाँ के हाँ तारी लेता उठियाल पढ़ल बा का नाम बाबू हमार नाम मंगरू मंगरू उठिया लेता बा अच्छा चोर मालिक चोर हो ए थल तू लग का बुझाला कुछो ई अपने डकैत अरे थलाइयो चोर ना कहिए कोनो बात नहीं है सब कोई इंसान है नंबर 2 कि अपना पंचायत में दोन केतारी या ऊख जौन कहाला उ जब बुआई नया नस्ल के बुआई नस्ल में नया नस्ल के पूछलो कि का हुई ओमे होई डायरेक्ट ऐसा बिया हम ले आए जौन अब पेरवावे के ना पड़ी अच्छा मशीन में ना जाई जनरेटर ना चलावे के पड़ी डायरेक्ट वही में से गुड़ के भेली फरी हाथे हाथे ये भगवान हाथे हाथे भेली तालियां बजाई तालियां गुड़ के भेली फरी
गन्ना बाबा मुही में तो दूध के भेजी। नंबर 3 सुना लोग, नंबर 3 अपना पंचायत में एगो स्कूल ना रही। अपनी कलेक्टर पढ़े जाए नहीं सर। पढ़े के जरूरत का बा? अले खाली स्कूल खुलल बताबे ते भिखाली भइल बाले। अच्छा ते कितना तमाल महीना 5 रुपया। ए थल 5 हदाल और 5 रुपया नहीं तो पढ़ले नहीं तो ता दानी। वो स्कूल से का मतलब? सहारा लेखा लइका स्कूल आज 50 साल से अपना पंचायत में खुलल बाटे आ तहारा लेखा लइका गदहा बाटे। ओ स्कूल से का मतलब है? अब स्कूल सब पंचायत में बंद हुई। जेकरा बहुत पढ़े के मन करी वो दूसरा जगह पढ़े जाए, जेकरा पढ़े के मन ना करी वो अपना गाँव ही रही। हाँ तो मुखिया जी खेत में टाइल्स लगावत रे तो लइकवा सब हमनी के खेत में पढ़े जाई आ खेत में तो टाइल्स लग जाई। हां तो कहता कि मुखिया जी के ओइ जा माटी रह जा पढ़िए लोग ना भगल पका तो करो फायदा तो है करे लेकिन अले ये योजना सुना देख पहले दिमाग लगा, दिमाग तो बाने तो टाइल्स लग जाई तो ओकर फायदा का बाटे? टाइल्स लगावला के सबसे पहला फायदा ही होई कि खेत में जौन बार शौचालय के उपयोग नहीं खलू करत तो खेत में चल जात रहलो। टाइल्स लग जाई तो केहू ना जाई खेत में। मुखिया जी गन्ना कहां रोपे? हैं? गन्ना छत पे लो बाबू गन्ना वही में तो भेली। बोली रात और तू पानी में आग लगा तो भगवान तेरे नाकिए से आवाज। अच्छा अब बात पानी ते बाते तो गांव में देतना तुआ बा बुद्धि तो उठाई होतना। हाँ। जातना गांव में कुआं बाड़ी सब, इनार जातना इनार बाड़ी सब, कुल ही इनार में जौन है गुड़ होई न गुड़ उ सब जौन बा ओमे घोराई। हां हाँ। पानी ना, पानी चापाकल से पियबू आ जाके इनार के लगे बाल्टी के बाल्टी शरबत पियबू। सलबत आ एक परिवार पर एक हफ्ता में 1 बोतल जौन बाटे रम डालू घरे बाबू। एगो से थोड़े काम चली, एगो और ना रही तो कैसे होई? आवे लगो का बाबू।